अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां मोहम्मद उस्मान मल्ला। सर्वेच न्यूज़ जे सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार। बुलेटिन में शामिल कंदासीं हिन वक़्त जी हिकु अहम ख़बर। गुपचाणी प्रेस क्लब जे नए चूंडिजी आयल मेंबरनि जे मान में दरगाह शाह हुसैनी जे मुजावर अब्दुल्ला फ़कीर पारां दरगाह शाह हुसैन ते आजियाणियूं ॾिनो वियो, जंहिंमें गुपचाणी प्रेस क्लब जे सदर निज़ाकत अली गुपचाणी, यार मोहम्मद बिरोही, इनायत बिरोही, मसूद ज़ंगे जो सलामत अली गुपचाणी, अकबर गुल कीरियो ऐं उबैद रक्षाणी शिरकत कई ऐं दरगाह ते हाज़िरी पिण भरी। उन मौक़े ते फ़कीर अब्दुल्ला चयो त गुपचाणी प्रेस क्लब ग़रीब ऐं मिसकिननि लाइ माण्हुनि जो आवाज़ हमेशह बुलंद कयो आहे। असीं उम्मीद था कयूं त नई चूंडिजी आयल बाडी अवाम जे भरवसे ते पूरी लहंदी। उन मौक़े ते गुपचाणी प्रेस क्लब जे सदर निज़ाकत गुपचाणी समेत सभिनीनि अब्दुल्ला फ़कीर जा थोरा मञिया।